ये बहार भैया। हाँ, तो वही तरह सारना है बाबा। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, गुड इवनिंग। काबर अभी बज गे 7 और बाबा के एला लगरत हूँ मैं यहाँ, जो साइड है, एकर बाहाँ हा दर्द होत हे बहुत दिन से ना बाबा, कब के पिरात गा। तो एला आज सारना है, काबर बहुत तकलीफ में है हमर बाबा हा, ना गा? लेकिन शेर है हमर बाबा, जो सह लेथे इतना दर्द ला भी, ना बाबा? ये बहार भैया। हाँ, तो वही तरह सारना है बाबा। काबर उल्टा सीधा दिमाग लगात हस, मैं का मुड़ी थोड़ी ना सारहूँ, बाहाँ ला सारहूँ, चाहत होगा वो तो बतातेच हूँ। देख, कैसे लगत मोर हाथ हा? राजन भैया। ए, कैसे लगत हे? ठंडा लगत नहीं मस्त? दे, तेल ला दे। बाम में भी सारो का बाबा? हैं? ये मलहम होगे, ये बाम होगे और ये तेल होगे, ठीक है। और एक आध ठो दवा मिला लो का, ये वाला लग दर्द के। पीठ में। हैं? पीठ में दर्द तो पड़े। ये बाहुबली आदमी यार, तोला कहाँ दर्द होथे, मोला समझ नहीं आया। हैं? कैसे? दर्द के पिराथे रे। तो हमर बाबा के बॉडी आप मन ला दिखाबो, अभी सार के देखबे, अभी फुलोही त खतरनाक बॉडी है हमर बाबा हा, जो कि 20 किलोमीटर प्रतिदिन रेंगत जाए और रेंगत आए, तो मतलब 40 किलोमीटर के एक दिन में फासला तय करे न बाबा, वो भी खंधा म बोह के कांवर, जेमे बहुत सारा सब्जी वब्जी का का लेगो न का? तो सब दाऊ घर लगे, पहली बहुत खाए पिए के बहुत किल्लत रहा है, तो बाबा मन हा वही सब एहल देखते हुए हमन ला पाले हे और ऐसे बॉडी बनाए हे जो आप मन देख सकते हो। दर्द लाली साले। हैं? फालतू दी दर्द लाली थे। धर ली। मोर तरह में इसे धर ली तो फिर तो बातें निराला होगी। फिर कल से बैगई काम करे लगी मोला। हैं? हैं? दोनों कोई करबो का वो बैगई काम? अरे एकदम तगड़ा वाला मालिश करबो आदमी ला। ऐसा वाला। हैं? तो ढकना मन बड़ गिरथे यार। तोर असन ढालू असन ढूलथे। कैसे लगिस? हैं? छतरी पाखा जैसे। ऐसे? साथी। ऐसे? सब सतरा। तोर तो यार चुंदी काटे का ना, बाल के खखोरी का ना। हैं? अभी बाल ला काटे का भैया मोर? मोर तो काटत बनी का। कैसे दांत में कतर दे कर। चलो बाबा के मालिश हो गए कंप्लीट, और कैसे लगत तेला आप मन ला बताही हमर बाबा हा। रात में पता लगेगा। तो अभी नहीं बता सकत, अभी कैसे आराम लगत कि नहीं लगत? आधे घंटा ते, ये दे, का? मोती बरोबर बन गया हूँ। मोती बरोबर नहीं, मोदी बरोबर ना गा? हाँ, ऐसे बोले करना बाबा। तो चलो अभी अपन मन हा अपन ड्राइंग तैयार करथन, जो आगे के प्रोसेस बचे हे ओला आगे ला कंप्लीट करबो आज। नहीं, ओला मैं करहूँ। तो चलो शाम का, सुबह बताबे मोला याद से कैसे लगत हे, ठीक है? हाँ, तो चलो चलथन अपन रूम। चलो अपन सेवई भी आ गए हे, सेवई खाथन और भिड़थन अपन ड्राइंग में, जो कि यहाँ पे तैयार है। और ये निकल जाथे ओकर टेप मन ह, तो रोज दिन मोला चिपकाए लगथे फिर से और फिर स्टार्ट करे लगथे। तो स्टार्ट करथन, फिर मिलथन थोड़ा देर बाद। चलो गाइस, खाना वाना खा के तो आ गए हैं, बैठे बैठे बहुत देर हो गई रहिस हे। वैसे एक फेस और कंप्लीट हो गए हे आउटलाइन ह, जो कि ऐसे है, देख सकते हो। तो सेकंड फेस भी कंप्लीट हो गए, दो फेस और बच गए, तो ओला काली एक हो जही और परसों एक, मतलब परसों तक खत्म हो जही, ठीक है। और आगे कंप्लीट करबो, फिर ओकर फेस वेस ला बनाए के चालू करबो। तो ये व्लॉग ला यहीं पे खत्म करथन और जाथन एडिटिंग करथन और सोए ल भी लगही। तो काली मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ। तो ये वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ, और चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। जय श्री राम, गुड नाइट।